मसला मसली सब रेडी पूरा ready हमर मसला कसा चलचे एबे बहुत बढ़िया बास्ना एटा कलर किछि हमर पड़ेनी सब नेचुरल कलर काहे कि ना हमर लंका पड़ी कि मसला बटा हैतिला प्लस लंका गुंड प्लस कंचा लंका हमर पड़ी छि सेत पे कलर टाइम दे आछि एना हमें बहुत लंका खाऊ सेते फ्रेज दे हमर लंका बेसी बेसी पकई छि आ ओके ना लेंबू मिसेले चिकन टा फिटेनी सेति पय लेंबूटा मिसे दे एबे मसला हे आसलानी तापर एबे चिकन पड़ी जिवा हमर एटे देखंतु प्रिया किचन ले आज होई छि हमर चिकन करी आलू खाइବାକୁ पसंद करती आलू पकेबे कहीं ना आम घर टिंगिरी बहुत भल पाए मझिरे मझिरे तो मैं चेक करी पूरा टेस्ट माने बढ़िया लगे आपण मान तो खाइए खाली देखिए जो प्रिया दीदी घर को आसी मुझे रोसे करके देवी आ चिकन पूरा स्मेल कितने सुंदर आछे पूरा रेडी तो हो गलानी गरम मसला पके देबे गरम मसला पकेले फ्लेवर तार बहुत बढ़िया लगे और टेस्ट मध्य लगे और चिकन मसला मध्य पकेबे तापरे धनिया पत्र पके देबे देखंतु एबे चिकन पूरा रेडी खाइबा बाकी अछि चलंतु खाइबा चिकन एबे हे गला